जी नाज़रीन समूरी सिंध जीअं गड़ी हसन ऐं भरपासे वारनि इलाइक़नि में बि बरसात तबाही मचाए छॾी है काफ़ी हंधनि ते जेकी आहे त नुक़सानात सवें घर रही पट ऐं अहिड़े ई हिकिड़े ॻोठ में मौजूदु आहियूं ॻोठु अब्दुल सतार खोसो हुते बि जेके आहे त काफ़ी कचा घर जेके आहे त ड्रही पट पइजी विया आहिनि हितां जा ॻोठाणा जेके बरसाति मुतासिर आहिनि आसमान हेठि बेहारो मददगार बणियल आहिनि डी सी जेका या मुख़्तियार कार ठुल तरफ़ां या जेके सिंध हुकूमत तरफ़ां जेका रिलीफ कमेटी आहे ऐं जेकी इमदाद आई आहे बरसाति मुतासिरनि लाइ उहा वक़्त हिते जेकी आहे त नाहे पहुती हिते असांजा कुझु अचो त उन्हनि सां ॻाल्हि ॿोल करियो त इन बाबति छा था ॿुधाइनि तव्हां ॾिसी सघो था ॻोठु असांजो सॼो बुॾियलु आहे इहे असांजो घर सॼा डथियल आहिनि इहे पाणी वग़ैरह सॼो असांजे घर में वेठो आहे अॼु ताईं कंहिं बि असां ॾे आयो न आहे ॾिसो साम्हूं तव्हांजे असांजा सॼा घर डथियल आहिनि असांजा माल वग़ैरह सभु ईअं पधर ते पिया कोई अॼु ताईं असां ॾे अची न सघियो जेका बि अमलदार गुजारिश बरसात ही, सैलाप तबाही मचे छाँ के भी तबाह कर बरसात, ए उस पास के बंदन के भी कर अस हथ से बोड़ो वो है इलाके नज़दीक अद किमीटर ओठ है वो पानी को बचल है उतरे खीमा बीमा दिन वह डी चूडल नुमाइंदा एमपी एम्प, एम डॉक्टर सौराब सर की डीसी या ए, एस डी एम ठोला मुख्तियार कार मनपसंद मानुन के फंड दिनों तो पर परे खुले तले जमीन आसमान के मूँ वेठा पर इ अचे तो ये गोठ सैलब में है या ना एक् फंड गवर्नमेंट के जे तरफा आयल है खीमा वगैरह को भी तड़ो सामान ना पौतो अस गवर्नमेंट का अपील था क्यों तो अस जल्द जल्द ये शराब कई बरसाती आसमानी बारिशन वॾी तबाही मचाए छॾी आहे पूरी सिंध जी وٹ असां वटि बि हिते असांजा ई घर बिल्कुलु बरसाति जे सबबु रही पट थी विया आहिनि असां सरकार जे امداد जेका इमदाद आई आहे असां उन जे, जे इंतिज़ार में उमेदूं रखी वेठा आहियूं लेकिन हिन महिल ताईं चूंडियल नुमाइंदा हितां जो, जो डी सी या मुख़्तियार कार उनजे तरफ़ो कोई बि असांखे इमदाद फराहम न कयो वियो आहे असांजी मंज़ूरी नज़र जेके बि आसपासि में ॻोठु वग़ैरह आहिनि के हक़ीक़ी बि मुतासिर न आहिनि ॿोॾि उन्हनि खे इमदाद त मिलियो आहे लेकिन जेके हक़ीक़ी मुतासिर ॿुढ मुतासिर आहिनि इमदाद फराम न कयो वियो आहे हिन महिल सरकार खां मुख़्तियार कार खों डी सी खो इहा अपील कयूं था त आसमान तले वेठे इन्सानु वेठा आहिनि घर डई पटिजी विया आहिनि इमदाद जी उमेदु रखियूं वेठा वे आहिनि में ऐं हितां जा जेके नुमाइंदा आहिनि हिन इन महिल ताईं न कंहिं असांजो लदो आहे न कंहिं असां वटि कोई क़दम को आयो

इनों चवण है इनजा जे कच्चा जुगा हुआ उ रही पट पे वह ये जी खुले आसमान हेठ बेयारो मददगार बढ़ सरकार सहायता की मुंतजर है इन्हें डी सी जब बादबाद मुख्तियार कार ठुल समेत चुड़ियल नुमाइंदन वसवार का अपील कई है जिन ओठ में जी घर डाइन सरकारी जो राशन आया है टेंट वग़ैरह आया तो उन्हें फंड दिनों जीनों के बेचैैनी खत्म थे कैमरा टीम से गुड अब्दुल गनी खोसो जेकब न्यूज़ घड़ी हसन